दुष्टपण कोपे कंपिला कुरुराण देख ए श्रीकृष्णर बड़ा आंभर मुखे देला कला आंभंकु करी हिनी मान कुळु हरिला कन्या धन आंभ बिचारे देवा नाही हेमंत कही कोप बही एहाको बंदी कर बळे कि करी पारिबे गोपाळे आंभर देला राजपण राज्य भुंजंती जदुगण एहार पाई जेबे छळे जादवे आसी बाहुबळे आंभर तुले युद्ध करी हेले संग्रामे जीवे हारी विमुखे न करिबे रण जोगे जे सन इंद्रिगण हेमंते करी एक मन भूरिश्रवादी शल्यकर्ण जुयज्ञ केतु दुर्योधन आराधे अंधर वचन भीष्म द्रोणंक आज्ञा पाई सकल वीरे सज होई एकार के महादंभ समर करणे आरंभ कृप धाइले मन दुखे मिलिले सांबर सम्मुखे देखि ताहांक दुष्ट चित्त कृष्ण नंदन बलवंत निज को दंडे गुण देई रहिला सिंह प्राय होई बेगे मिलिले कुरु बळ शुभई मुख राव गोळ डाकन्ते धर धर बाणी सिंधु शबद प्राय मणि सांबको जिणिबार आसे बेगे मिलिले तार पासे रुंधिले चारि दिग कोणे कर्ण सहिते घोर राणे स्वभावे सर्वे धनुर्धर सरवर समह घोर करि रुंधिले दश दिशे ता देखि सांब महारोषे कोपेण कंपई शरीर निर्भय कृष्णर कुमार छागड़ पल मध्ये थाई केसरी जेमंत दिशाई सांब करन्ते गुण घोष सबदे कंपे दश दिशा कर्ण सहिते षडरथी सांबको बाण बरसान्ति देखि कुपित कृष्ण सूत बाण बरसे अविरत कर्णको पंच बाण बिंधी रथ सारथी अश्वछेदी षडरथींकी एहि मते बाण बिंधिला अप्रमिते देखि ताहार क्षत्रिपण कुरुए कले घोर रण साधु शबद उच्चनादे शुभिला कुरु बळ मध्ये सांब उपरे कुरु वीरे तीक्ष्ण नाराज कोप भरे बिंधि सारथी कले नाश छेदिले अशंकर पाश रथको कले खंड खंड छेदिले हस्तर कोदंड विरथ करी ताकु बळे बंधन कले अवहेळे
ताकु धरी मिलिले हस्तिनानगरी कष्टरे कृष्ण सुत जिणी समरे जय प्राय मणि होइले निर्भय निश्चिंत एबे हो सुण नरनाथ ब्रह्मानंदन ताहा जानी राम विक्रम परिमाणी मिलिले द्वारका भुवने राम गोविंद सन्निधाने उग्रसेनर सभा मध्ये नारद कहे मन खेदे सुन हो भोजन रूपवर कुरु सभार विचार ताहार कन्या स्वयंवरे सांबजे गला तार पुरे कन्या बरिला इच्छा मते देखि कौरवे कोपचिते कूट संग्रामे ताकु धरी रखिले हस्तिनानगरी हेमंत कहि कृष्ण